इब चालां काम पर। आर्यन, आइए बाबूजी, आ गया के? पा गया घर? घर कोई खू रहा था पाण ने? अरे तो तन्ने नू बेरा, चेजा चाल रहा है, घर ने काम भी करना है, सारा दिन हांडे डक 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 डक, दुनिया खाण ने थोड़ी देगी, अपना घर का काम अपना चालेगा। फिर कोई काम में गया था, साहिल गैल जा रहा था, उसने भी एक अर्जेंट काम था किमे डॉक्यूमेंट्स जमा करवाने थे उसके। एक बात बताऊं भाई, यो साहिल ना तन्ने लेके डूबेगा, देख लिए एक दिन। ओ भाई, तू तेरी यारी दोस्ती में बैठा, मैं तेरे किमे कहूँ के? अरे तो मैं इसे बालकां में बैठूं जो सुलपेड़ी हो, नशे करे, घर की मान मर्यादा कोई मतलब नहीं। चिलम पींदा देख लिया वो? वो? हाँ। अरे उसकी साझेदारी ना ले, जाणू हूँ, तीन पीढ़ियां लग उनने, उसका दादा ने, उसका बाप ने, उसने खुद ने। के देख लिया तन्ने? किस दिन ठा लिया तू उसने? के घोल के प्या दिया तेरे ती उसने? ओ भाई, मेरे तै किमे कोनी प्या, मेरे तै सलाहकार बनने की कोई जरूरत कोनी, तू तेरे काम बता के का है। मतलब तन्ने वे अच्छे और हम भूंडे। मैं जो तेरा बड्डा हूँ, उसका कोई फर्क नहीं तन्ने, हैं? स्यामी बोलण आ रहा। मैं तो कदे बोल्या ना नू चाचे ताऊ है स्यामी। बुलवावै है तू, बात तो इसी करे है, डग डग हांडे जा, काम सिर गया था, क्या पर बताऊं तेरे ते? काम गया था तो भाई, यो भी तो काम अपना ही है। अरे दुनिया थोड़ी रहण आवैगी। तो अपना काका मिस्त्री लाग रहे हैं, अरे नून लेबर लाग रही है, और क्यूकर होया करे काम? मिस्त्रियां काम मिस्त्रियां चल। क्रेशर घालणा पड़ा, रोड़ी घालणा पड़ी, और क्या चाहिए? वाह भाई। इब इसके ऊपर बैठ कर छीणियां थोड़ी लेके तो बैठूं कोन्या मैं अड़े। हाँ, तू क्यां ने बैठेगा भाई, तू तो कलेक्टर का बेटा है। ओ भाई, मैं क्याहें का कोन्या, मैं अपना जिसा हूँ ना ठीक सूं, ठीक सै। देख आर्यन, 2 रुपये बच जावेंगे ना, उतने सही हैं भाई घर ने। और आप ही जितना बचाओगे वो अपना ही तो काम आवैगा, दुनिया का दूसरा थोड़ी काम आवैगा। ठीक सै, मेरे तो ज्ञान ना दे भाई। मजदूर लगाण की टाल कर दूंगा, नू करा कर, तड़के तड़के ना 2 घंटे काम कर लिया कर। फिर 2 घंटे में घर बन जाएगा यो? अरे 2 घंटे में के घर बन जाएगा, पर नू है किमे न किमे सहारा लागैगा, दो आने बच जावेंगे घर में, इतनी ये बात सै। इन आन्यां के चक्कर में रैली कढ़ा दिए तू, 2 साल भी कोनी अपने, कदे यो घर, आगी समझ में? तेज भी मैं बोलण ला रहा हूँ। अरे ओ महंगे महंगे कपड़े, सेंट, बालां में प्रेस करवाणी, कड़े तै आवैगा नू खाण ने? तू रे यार, तू बंदड़ा बण्या हांडण लाग रहा, धोली बुरशट, काली पैंट, हाथ में घड़ी। मैं काढ के दे दूंगा, ले, मैं सब क्यां खा ले, मर जा तू। फिर ऊपर मेरे ते क्या कहण लाग रहा है? सुणती कोन्या? क्यों खूंड बजा रखा है? यो गाम तमाशा देखण लाग रहा, थारे शर्म कोनी? तो बाबू, मन्ने तो इसका कोनी बाबू बणने की शर्म तो। अरे तू भी चुप हो जा, बणने की शर्म कोन्या। काम ने देखो, अपना काम संभालो, बस लड़ाई करण लाग जाओ हो। ये छातां पर लोग चढ़ चढ़ देखण लाग रहे, अक दोनों भाइयां खूंड बाज रहा ना, थारे शर्म कोन्या? होगा, होगा राजी, पड़ गई होगी सीळक, मेरे ते भी सुणवागी। आप तो उल्टे धंधे करे सारे, मेरे ने और बदनाम करवा दे गाम में, गुआंढ में, सारा किते। जा तू तेरा काम कर ले भाई रे। हाँ, चल जाऊंगा। हम दोनों ही कर लो अपना। सुण, ड्यूटी पे कोनी गया? बाबू, मैं आज छुट्टी थी आज की मेरी तो। छुट्टी थी? ड्यूटी पे जागा यो, 2000 रुपया में ला रहा भिन्ना आले दिन। 2000 रुपया तेरे तो फालतू कमाऊंगा। जिदो मत मेरे आगे। और एक काम करो बेटा, अपना घर संभालो, ठीक है? जो काम ना चाल्या करे, उसके जाइए ऊपरली छात पर लेंटर पड़ना है, सेटरिंग का पूरा सामान लिए आइए। ठीक सै बाबू। हाँ। सब किमे मैं कर लूंगा, बाहर का भी, घर का भी, खेत का भी, प्लाट का यो भी जाएगा साथ, यो क्यों नहीं जाएगा? इसा जोर पड़ा है। ट्रैक्टर ले जाइए साथ, घलवा के ले जा बाबू, मैं नाटी के? ट्रैक्टर तो मन्ने मेरा ऊपर का चढ़ाई आ जा, मैं ले चलूंगा। चढ़ाओ, चालो तम, घरां चालो, लड़ो मत। बेकार, शर्म लिहाज ए कोनी, बड्डा छोटा ही के कहण ला रहा है भाई मेरा रे। इसा के कह दिया छोरे तई? उस आर्यन ने सवेरे की रोटी भी ना खाई है। ना खाई तो मत खाण दे, तने सिर पे बैठा राखे है ना वो, घणा लाडला बना लिया यो आर्यन तो। काम का इतना फळी भी ना फोड़े, चेजा लाग रहा नू नहीं थोड़ा सा भी काम कर दे ना, पूरा बडला के सिम रहा है। कोई बात ना, बालक सै, सीख लेगा, सारी उम्र पड़ी है सीखण की। बालक सै वो, बड़ पीपल बधेंगे उसके, दाढ़ी मूछ आ रही है उसके, तन्ने बालक लागे। आप तो 24 घंटे छो में आए रहो, किसे टाइम प्यार तै ना बतलाइयो बालकां गेले। ना, मैं काम की बात कह दूं तो छो दिखे है। क्यों आग बबूला हो रहा सै? समझाया कर बालक ना, बराबर के बालक हो जाए ना तो माँ बाप ना समझाना फर्ज बने सै, ना कि उनका सर पर चढ़ना। तू सैनी नू बता, आग बबूला भी ना हूँ, गली में खूंड बजा रहे दोनों, पूरा गाम सुनन लाग रहा था, के कहेंगे, राजेश के छोरे हैं, ये लड़न लाग रहे हैं। अच्छा, फिर या बात तो ना बताई उसने मेरे ताई। ये इसी इसी बात क्यों बताऊंगी, ये बात बता देंगे तो उसकी पोल पट्टी खुल जाएगी। कोई ना, मैं समझाऊंगी। भाई, गली में तमाशे नहीं दिखाया करे हैं। लोग तड़के के कहेंगे, तेरे बाप पर थूकेंगे बिना काम ने, नू कह देंगे, शिक्षा दे रखी है माँ बाप ने। तो फिर संस्कारां का नू बेरा लागे। कोई बात है, घर ने कर ले अपने, प्यार ते बैठ के कर ले, माँ ने बता दे, बाबू ने बता दे, भाभी ने बता दे, अक नू कहवै था कुलदीप, वो अच्छा लागे है अक लड़ते अच्छे लागे है? ना ना, लड़ाई कोन करनी, कोई जरूरत ना लड़ाई करने की, या बात तो कहनी पड़ेगी उस तई। अर एक बात बताऊं जी, बड़ला छोरा बेचारा के करे, वो भी सब दिन धंधा करे सै, लेकिन यही बात तो सैनी मैं उसने समझाऊं था, तू भी थोड़ा काम में हाथ बटा लिया कर ना। एक वो दोस्त है उसका कोई, उसके चक्कर में हांडे जा, के नाम तो बतावै था, सुनील, सुनील। हाँ। उसके डॉक्यूमेंट जमा कराण गया है, बता के मतलब था, अपना घर का काम ना करे। दूसरे तै के मतलब हमने, हमने म्हारा काम करना है, छोरा तो बाट देखता रहे सारा दिन। हाँ, तो या बात तेरे छोरा ने पूछिए तू। कोई ना, मैं समझाऊंगी। मन्ने इसके लखण ठीक ना लागते। यो दोस्तां में बैठण लाग गया ना जब तै, यो बिगड़ता आवै है। अर इब तू समझा ले, तेरे तै समझाया जा तो। इतना ना सोचो, कोई ना, बालक सै, समझ जाएगा, और मैं भी करूंगी बात। ठीक सै स्याणी, तू समझा लिए ना, तन्ने मेरा बेरा है। जिस दिन सही छो उठ गया ना, आज तो मारे कोनी मन्ने, और किसे दिन फंस गया ना, सही गेर के काटूंगा इनने, पहले बता दी मन्ने। फेर नू ना कहिए, छोरे का के हाल बना दिया, एक दो ने खाट में ही पटक दूंगा। कोई बात ना, मन्ने बेरा सै थारे छो का तो, लेकिन वा बात सै, बालक तो बालक हो सै। छो मैं राह की बात पे करूँ हूँ, नू ना करता। काम की बात होगी तो ये कहूँगा ना, नाजायज गुस्सा करूँ कोनी। औलाद संभालनी माँ का हाथ में हो है, और इब तेरा काम है, इसने समझा ले। या बात आप ठीक कहो सो, लेकिन जी नू कहा करें, आखिर ने बाप समझाया करे बेटियां ने, माँ तो बेटी ने समझाती सुथरी लागे। तो बाप पे तो एक हथियार है, फिर देख लिए, इस हथियार ते समझाऊंगा मैं तो। ना ना, जब बेटे की बाप के पैर में चप्पल आण लाग जा, नू कहा करे बालक ना रहता वो। ठीक सै, आंख नहीं ठा करे बालक के ऊपर ही। पहले ही दिमाग खराब हो रहा है, किमे चाह पानी प्यावै तो प्या दे। इसी गर्मी में चाह पी के बलोगे, रोटी खा ल्यो। पानी ल्या दे, मैं कोन्या खा रहा रोटी, दिमाग खराब कर दिया। किसे ने कोनी खाणी, वो टिक्कड़ थाप के धर राखे हैं। सांझ ने खा लेंगे। छोरे ने खाई ना आपने खाई। दिमाग खराब कर रखा है इस औलाद ने। बाजार में लेके चलो फिर। के 24 घंटे बाजार बाजार हो था? इब 6 घंटे तो बाबू ने सुनाई है मेरे तै। के बात होगी फिर, बाबू गुस्सा मेरे पे क्यों तारण लाग रहे हो? किमे करया होगा आपने? रोज बाजार, तीसरा दिन बाजार में जाओ है, परसों परला दिन तो बाजार में गई थी, के करेगी बाजार में जाके? तो जाणा इतने गुस्से में क्यों बोलण लाग रहे हो? ना जाणा तो नाट जाओ। रोज रोज का यो ए काम सै। तो ना लेके जानी तो नाट जाओ, इतने गुस्से में। तेरा दिमाग खराब है के? हो रहा है मेरा दिमाग खराब। पहले मेरा दिमाग खराब। पहले तो इतनी प्यार तै बोल्या करते, अर इब सारी हाण गुस्सा में बोले जाओ हो। हाँ, कितनी बार खा ली तू मन्ने? तो बोलण तो लाग रहे हो, बाबू गुस्सा है, तमने गलती करी है और गुस्सा मेरे पे तारण लाग रहे हो, नू थोड़ी होया करे, मेरे पे जोर चाल रहा थारा। जोर तो सारे पे चाल रहा है मेरा। है ये बना के मुंह न बैठ जा है मिनट मिनट में। रोटी बना राखी, रोटी खा ल्यो। अपना आप खा लूंगा मैं रोटी, मेरे तै घणी शिक्षा देने की जरूरत ना है, आगी समझ में? किसे आदमी हो तुम? थारे बारे में जितना सोचो उतना ही पागल समझो मन्ने। मन्ने सोचा कर मेरे बारे में, बावली हो जाएगी मेरे बारे में सोच सोच के, आगी समझ में? कान में मत लिकड़ो। कान में मत लिकड़ो। हाँ, दिखा कड़े सी फूट गया तेरा कान। इन नाखूनां ने काट लेना है, ये कानां में तो ये लाग गए तेरे। यार, थारी गेल तो बात करना ही बेकार है। करना ही बेकार सै। भाज्या है उठ उठ के ना फिर। सारा दिन ये सलवार में लगी रहोगी, और भी किमे करेगी? के करना है, थम बता दो। भूख लाग रही, कालजा कट्या जा, किमे बनाया खाण का? बनाऊंगी, मन्ने के बेरा था थम इतनी जल्दी आ जाओगे आज। तो फिर एक काम करिए, दोपहर तो हो ली, सांझ आली रही है, कट्ठी बना लिए तो। थारा हो के रहा है? किस तरह बात करण लाग रहे हो? के हो था? तन्ने बेरा इस घर में एक के नास की टाटी। फेर कर दिया के उसने किमे? इतनी कसर रह रही घिट्टी में, गूठा कोन दिया मेरे, वो भी दे देगा तावळ करके। एक दिन टेंशन टेंशन में थारा किमे हो जाएगा, उसका कुछ कोन जा। सही हो जाए वो काम, हो जा तो। मैं खुद चाहूँ हूँ, अगर मेरा किमे होगा, नस नास पाट जा तो उसके भी घी के चस जाऊँ, फिर मेरा पंडा छूट जाएगा। फिर ब्याह क्यों करया था? पहले ही मर जाते, मेरी भी जिंदगी खराब करी है। तो के करूं मैं, नू बता दे, कुण से कुआं में पड़ूं? अगला डटे कोन रहा, बैंक में रुपये कढवा लाया 50,000 और, के उसने देज देणा सै। फिर कढवा लाया? कढवा लाया, बाबू पा रहा बड़ होगी, अपना करगी मीठी मीठी बात, मरवा गी साइन अर बैंक में जाके फोन कर दे, इसे बैंक आले लागे। किसे दिन उन गेल और मेरे जूत बाज जाएंगे बैंक आला गेल। अच्छा, उन्होंने के बिगाड़ा है? सिक्का तो अपना खोटा। तो अपना खोटा तो कम से कम वे भी तो नू देखे किसका खाता है, कुण रुपये कढवाण ला रहा, कुण नहीं। अगले नुए थोड़ी डट जाओ, डट जाओ, सांस ले लो। खामखा बीपी बढ़ गया ना, और कुछ कोनी हो, डॉक्टर कै लेके भाजना पड़ेगा। देख लिए तू एक दिन, यो टिंगर मन्नै मारेगा आध मौत। थम इसा काम कर दो ना, जो कोई बाबू के अलावा रुपया ही कोनी कढ़वा सके, थारे खाते में बाबू ने नॉमिनी बना दो। कड़े कड़े तै बचांगे। चल, यो काम तो मैं कर दूंगा, लेकिन वा है ना, चोर चोरी करनी छोड़ सकै, पर हेरा फेरी कद्दे भी ना छोड़ै। साची बूझै ना, इस तै मन्नै डर लागण लग गया, इस जमीन नै ना डिगा दे यो, काट गिन कुया कागज कुगज। ओहो, आज तक ऐसा काम करा है इसने कोई? ले बोल, अरे इतने बड़े बड़े कांड कर लिए, रोज के उलाहने आण लाग रहे, अगला डटे कोनी रहा निचला, और तू इसको मेर लेण लाग रही है। तन्नै कोनी बेरा किसे बालका में उठे बैठे है। तो सिर पे भी तमने ही चढ़ाया था यू, जब तो धमकाओ थे ना, मेरा भाई है, मैं तो लाड प्यार करूंगा। हाँ भाई, यो दुश्मन बन गया मेरा, भाई भाई कोनी। क्यों लोगां नै तमाशा दिखाओ? और नू कहवेंगे कि जब तै इनकी लुगाई आई है, जब तै घर में कलेश माचा रहे हैं। हाँ यार, सही कहण लाग रही तू। लोगां नै तो जिब जवाब देऊंगा ना, जिब घर आळा तै सुलटूंगा। अगले मानने कोनी लाग रहा, समझने कोनी लाग रहा। अक भाई, तेरे ऊपर जिम्मेवारी आ गई, तू ब्याह दिया, थ्या दिया, टेम के ऊपर सारे काम सही हो गए। कोई अगले फर्क ही कोनी इन सब बातां। अरे मैं एकला के के करूंगा, नू तो बता। कै जणे खाणी है घर में, अरे एक आदमी कमाणी है। ठीक सै, शांत हो जाओ थम अर अपना ध्यान राखो। मैं तो यही बात कहूँगी, नूने तो बाबू की तबीयत खराब हुई पड़ी रह है, नूने तम सोच सोच के अपनी तबीयत खराब कर लोगे। तो ये बात वो क्यां तै कोनी सोचण लाग रहा, नू बता दे मन्नै, झुंझल इस बात की हो है। तो के हासिल हो जाएगा तमने गुस्सा करके? किमे हासिल हो जाएगा? थक लिया मैं, अंदर तै टूट लिया कती। मेरा भी जी दुखी पावै, मेरे भी शौक सैं। मैं अपने शौकां नै बर्बाद करके नू सोचूं बसदा रहो भाई का ही बराबर में। अगला 1% ना सोचण लाग रहा इन बातां नै। जा, जाके रोटी घाल ले, किमे बात ना। हाँ, मैंने खाना खा लिया। थाम बताओ, थामने खा लिया? अच्छा, और ठीक है सारे घर ने? ओ, बढ़िया फिर तो। आए, किस तै बात करे है? कोई ना माँ, दोस्त था। कौन दोस्त था? नुए था, एक दोस्त था, गेल्यां पढ़े है। काम धाम तो तन्नै करना नहीं, सीखना नहीं किमे। दोस्त बना ले तू तो। कॉलेज में के धक्के खाण जाया करे, छोड़ यो फोन। हैं? के है यू? अच्छी बात है तेरी? अर के उम्र है तेरी? पढ़ण लिखण खातर भेजां हां तन्नै, दोस्त बनाण ती कोनी भेजदे। माँ, तू सोच रही है इसा किमे कोनी, मैं तो खाली नुए बात करूँ थी। के कह है, इसा कोनी? मन्नै बावली बूझ समझे है, मन्नै दिखता कोनी के, किन लखणे चाल रही है तू? अरे तेरे बाप और भाई नै बेरा लग गया ना, तेरी घिट्टी में गूठा दे देंगे, तेरा जीता मार गिरेंगे। आगी बात समझ में? पढ़ाई लिखाई तो गई घुसड़ में। ठीक सै माँ, इब कोनी करूँ, पढ़ लूंगी, काम कर लूंगी सारा। अरे पढ़ाई में ध्यान दे ले, या बात तेरे दिमाग में बिठा ले, आइंदा पाछे फेर नहीं कहनी पड़े मन्नै। ना तेरे बाप आगे बता दी ना, तन्नै जिंदी नै गाड़ देगा। माँ, तू क्यों इतनी छो में हो रही है? आगे तो कोनी करूँ कोई गलती। इस दोफार गमत हाथ पर चढ़ रही, लोग देखेंगे, पड़ोसी देखेंगे, के कहेंगे, नीचे मर ले, चल। लो जी, ओहो, खिंडिया। कोई बात नहीं। लाइट ही कोनी आज तो पूरे दिन की, इब लाइट आई है, पानी छिड़ा कोनी। अरे वहाँ जा रही थी प्लाट में, कांडा पड़ गया पैर में। दिखाओ। ये देख अड़ै नै। काढूं? ना ना, काढ तो दिया यो, बस वही चीज सी लग रही इसमें। अच्छा। वो, मैं नू कहूँ थी, रोटी सब्जी तो बन गई होगी? हाँ, रोटी तो बना रखी मैंने। इस तै, आर्यन तै बात कर लेती एक बार। किस बारे में? यो सारे हाण नुकसान के पीछे लग्या रहे है, कोई अच्छी बात सै? तेरा जेठ इतनी टेंशन ले है कि किमे कल नै हो हुआ गया, नुकसान तो अपना ही होवेगा। जीजी, मन्नै तो आज भतेरे दिन समझाऊँ हूँ, लेकिन समझे तो कोनी किसे की। मन्नै धमकाण लाग गए, अक तू इतनी मत बोल्या कर। करूँ तो करूँ के मैं, मैं तो फंस रही हूँ। अच्छी बात कोनी है। चलो उन्हां पढ़ा लिखा के इतने बड़े कर दिए, इब नू अपनी जिम्मेदारी संभालनी चाहिए। बाबू का एक्सीडेंट ना होता तो इस पे इतनी मर ना आती। उसका एक्सीडेंट हो गया, रीढ़ की हड्डी में चोट लाग गई, डॉक्टर ने काम की भी मना कर रखी है बाबू तै, और फिर भी लाग्या रहे वो तो बेचारा। अक चल सारा बोझ इस पे बड़ले पे पड़ा है, लेकिन इसने भी किमे ना किमे तो समझना चाहिए। जीजी, तमने बेरा तो है, ना मानते वे किसे की। मैं के समझाण में कसर छोड़ूं बेबे, तम खुद बता दो, सारी हाण लड़ाई करी जाऊं हूँ। या बात तो मन्नै बेरा ही है उसकी। ज्यांतै तो तेरे जेठ नै कहंदी रहूं हूँ मैं कि थम ही डट जाया करो, नहीं वो सुनता तो किसे की। इब काल नै वाही बात है, चाहे चोट इसकै लागै, चाहे इसकै लागै, नुकसान तो अपना ही होना है। वाही बात जीजी, जेठ जी बड़े हैं, उन्हें समझना संभालना पड़ेंगे, ये तो ना माने। बालक बुद्धि है, इनमें मैच्योरिटी आई ना है, काम धंधा संभाला ना है। जिस दिन घर तै बाहर निकलेंगे, काम धंधा संभालेंगे, जब बेरा पाटेगा। ए, जेठ भी कब तक मरेगा, नू बता, हैं? या बात आप ए समझाओ, और तो कोई ना समझता। कल भी मेरा आगे रोण लाग गया, देख्या जा है नू। के करां, फंस रहे हैं हम तो बीच में, किसे की ना कहण जोगे। उनकी कह दो तो मर गए, ना कहां तो मर गए। बाबू और माँ कानी देख के मेरे तो कसूता जी बड़ी जा है, और फिर भी तो घणे ठंडे दिमाग के, औरां बरगी कोनी। वो देख्या है ताऊ रामफल, नरे मारे छोरा के, और बाबू तो कदे हाथ भी ना ठांदा। लग जा बेरा, जे बाबू छोला होता तो। और वो उनका बिमला हरकत आई था, जागी कीर्तन में? ना, बतेरा काम हो जाए, काम कर लेंगे, क्यों दुखी होवां? जावांगे बाजम बाज, फिर बाजम बाज आवांगे, फिर वो सांझ में रोटी आला काम हो जा है, डांगरां का हो जाएगा। चल फिर एक काम करें, माँ ने भेज देंगे। हाँ, माँ है नहीं, अगले फिर नू कह देंगे, माँ ने भेज देंगे। हाँ। और मैं तो नू कहूँ थी जीजी, इसके भी पेपर आने वाले हैं, कि मैं कहा कर इसने पढ़ लिख लिया। कड़ै जा रही है वा? मुस्कान, ए मुस्कान। मैं तो नू कहूँ, तावड़ी से इसकी हो जा पढ़ाई, अपनी टेंशन फ्री हो अब। आजा, जब तीन आवाज मार ली। बैठ जा। के करण लाग रही है? कुछ ना भाभी। किस तै बात करण लाग रही थी ऊपर तू? माँ बतावै थी। किसे तै ना करी मैंने तो, दोस्त था कोई। ये दोस्त दास्त बनाण नै रहण दे, ठीक? तन्नै बेरा है तेरे भाइयों का, जान काट देंगे तेरी। आज से हमने दोस्त ना बनाए, हम तो और बड़े हो गए जीजी। अपनी पढ़ाई लिखाई पर ध्यान दे ले। पेपर कद तै हैं इसके? के बेरा मन्नै, इसनै बेरा होगा। तो पेपरां की तैयारी कर, अर ना तेरा किताबां में मन लगदा तो अपने घर का काम कर। अरे जीजी, मैं तेरे को थोड़ा बहुत काम सीख ले, अगला घर जाओगी, नहीं तो गालें खाओगी। कोई तेरी भाभी या काम करे तो उसका सारा काम सीख ले, कोई मैं करूँ तो उसका सारा काम सीख ले, थोड़ा थोड़ा सीख के जब भी तो आओगा। तेरी हाण की छोरी सारा काम कर ले, वा देखी है, वा के नाम उसका, प्रियंका। हाँ। सारा काम कर ले वा, डांगरां का काम करे बेबे। अरे इन्हां कौन समझावे, दोनों भाण भाई है ना, उस एकले का खून पी रखा है इन्होंने, ठीक है? काल कल है ना, उसका टेंशन में कुछ हो गया ना, फिर माथे पर हाथ धर के बैठी हो घर में तम। छत पे खड़े हो के ये बात करे फोन पे। कोई ना, बार बार धमकाओ मत ना। रोटी खा ली? हाँ, रोटी खा ली। रोटी खा ली? इब एक काम कर, थोड़ी देर पढ़ ले। और फिर है ना, एक काम करिए, शाम ने सारे ऊपर छत पर ना झाड़ू काढ दिए, इतना हम डांगरां कर लेंगे। चल, मैं रेस्ट कर लूँ थोड़ी देर, कमर में दर्द हो रहा है मेरे भी, ठीक है? हाँ, तू कर ले जीजी। माँ। अरे तो किमे बताओ भी गा, क्यों पंचायत जोड़ी है, कंधा बताऊंगा भाई। अरे मन्ने को पाया ना पेन, सारे टोया ही मैं तो, के बेरा कठै गेरी राखूं सूं। क्यां पे साइन कराओ है, नू तो बता बाबू दे। मैं नया बिजनेस शुरू करूँ हूँ, ठीक, और मन्नै सारे की सहमति चाहिए। हाँ, तो फिर हम कद नाटां हां, सहमति है हमारी, तो तू काम तो शुरू करे। यो मन्नै एफिडेविट जमा कराना है, और मन्नै इस पर साइन चाहिए थारे सारे के। साइन तो कर देंगे बेटा, पर नू तो तू बता, बिजनेस क्यां का करे है? बाबू, लग अपने सोले लग गए। भाई साहब, क्यां का बिजनेस करे, नू तो बता दे हमने। बटनां की फैक्ट्री लगाऊं भाई। या तो अच्छी बात है भाई, दो कमाण लाग जाएंगी, दिक्कत के है? घर में किमे सहारा ही लागेगा। और के बाबू, और थोड़े रुपये लाग गए जे यो काम सर लागत, किमे दिक्कत कोनी। हाँ भाई, करवा कड़े साइन करने बाबू ने। और वो भी एकला दुखी होया रहा था यो। सारा है बोझ है बाबू। इस पर साइन कर दो सारे जने। भीतर। पेन तो ल्या। ले पकड़ो। बाबू भीतर ही कर दिया। भीतर कर देंगे साइन, तू इसने धर ले। तू अपने बिजनेस की कित शुरुआत करनी तने, अपनी बातचीत कर ले। और नू तो बता दे, हमने भी तेरे गेले चालना पड़ा के? तुम टेंशन ना लो, मैं अपना आप सब क्यों संभाल लूंगा। ठीक सै भाई, एकला कमाओ था, दोनों भाई कमाओगे। माँ तू टेंशन ना ले, मैं सब गया ना संभाल दो, तुम मौज ले बस खाली। ठीक है बेटा। तो हम तो मौज ले लेंगे, उस ओपनिंग ओपनिंग के होया करे, उसमें ले चाल। एक बार कागज कुगज तो जमा करा लियूं, ओपनिंग भी करांगे, सारे काम करांगे बाबू। ठीक सै। तू बाबू, वो पेन लेके आ जा, करवा साइन तू, तेरला काम तो करवा। के बात, सिसन तोड़े ही के? मन्ने के कर दिया आज, के बताओ, थारे चेहरे पे इतनी हंसी क्यां तै? हंसी? दिल आज गार्डन गार्डन हो रहा है। क्या मिल गया इसा? मिला के था, आज मेरी आधी टेंशन दूर होगी। आधी के, आधी तै भी ज्यादा। आधी तै भी ज्यादा? हाँ। क्यों घुमाण लाग रहे हो बातों ने? बता दो ना, के बात होगी? घुमाण कोन लाग रहा, वो कौन के तेरला लाडला देवर है। हाँ। अरे सारे कुणबा घर आले कट्ठे कर रखे थे, नू बोला मैं नया बिजनेस शुरू करूँ हूँ। माँ ये भाई सोले भाग म्हारे, कद तक जागे, किस तरह जागे? नू बोला बस भाई तो बोलना ना, बस मन्ने कर लेने दो किमे करना हो। राजी हो रहा चौड़ा माल। और एक पेज ले खड़ा था। हाँ। बाबू, तू इस पर साइन कर दे, फिर मैं देख लूंगा। छाती में हाथ मारे और कि मेरे माँ भाई मान गए भाई। शुक्र भगवान का, कम तै कम देवर के समझ में तो आया। अरे वो काम धंधा करेगा ना, तो थारी भी टेंशन कम रहेगी, और बाबू भी ठीक ए हो जाएगा कुछ दिनां में। अरे मेरा काम करा टेंशन कोनी, आधे तै घणी भड़क तो सिर दर्द का घर तो वो ही ना था। अरे जब वो ही काम में लागा, मैं तो नू कहूँ 70 साल जिंदा जमानू, 100 साल जीऊँ आई। शुक्र भगवान का, इस घर में आए हुए 2 तै 3 साल हो गए मन्नै। आज थारे मुंह तै मन्नै या बात सुनी है कि मैं जीऊंगा। नी सारे हाण मैं नू कर लूंगा, मैं नू कर लूंगा, मेरा नू हो जा। ये चीज सुणदे सुणदे मेरे तो कान थक गए थे। अरे नू करिए स्याणे, आज सै मंगलवार, खीर बना लिए अर थोड़ा चूरमा बना लिए, सांझ काल माँ नै लेगी अर मैं चाल पड़ूंगा। अर जब वे दोनों धणी बीर चालना तो और भी बढ़िया, मंदिर में चल लांगे। सारे भगवान नै जाके आज ये मना के आओगे के? कोई बात नहीं, मैं बना दूंगी, चाल पड़ियो। सच्ची बता, तू खुश सै ना वो काम शुरू करे तो? अरे मेरे के दुख होवा था, और उसके काम तै मैं खुश हूँ चाहे दुखी हूँ, मन्नै फर्क कोनी पड़ता। मन्नै फर्क पड़ा है आप तै। आज इतने दिनां के बाद थारे इस चेहरे पे मन्नै हंसी दिखी है। टेंशन ना ले, भगवान नै चाही ना, इब नू ए हंसदे रवांगे और हंसी खुशी के साथ ही अपनी जिंदगी व्यतीत होगी। या बात तो है। वो यार, भड़क होगी एक बात की। क्यों हो गया इब? यार, झाड़ू पोछा करवा दो। ओ, तेरी खाई का। नू काम कर, दो बाल्टी पाणी की भर इसमें तै, और सारा खिंडा दे, मैं ऊपर तै वाइपर मार दूंगा फिर। धरवा दो मोहल्ले आळां पर नाम, किसे नै देख लिया ना, सारे नू कहेंगे, "देख लुगाई का गुलाम, झाड़ू पोछा करवाता हांडै है।" तो इब ना करवाऊं तो उस बल कौन जीण दे रहा, करवाऊं जिब नू कह काम करवा मेरे तो। मैं तो मजाक करूं थी, मन्नै के बेरा था मेरा खसम आज इतना सीरियस हो रहा है। ठीक सै, मजाक बहुत हो लिया। नू बता, आज तू के खा के आओगे? मार्केट में ले चलूं? हाँ? हाँ? हैं के थी? मन्नै कोनी खाणा किमे भी, ठीक? मन्नै मेरा घर संभालन दो, रोटी बनानी है मन्नै, क्यों खामखा पोचे मारण लाग रहे हो? एक बात तो है, जब चणे थे ना, जब जाड़ कोनी थी, इब जाड़ होई, जब चणे कोनी। इब देख ले, कति 16 दिन आए, सारे काम ठीक ठाक हो गए। जब तू जाण नै नट्टै है, अर जिब मन्नै नू कहा करता नहीं कौन जाणा, जिब मेरा रोज डंडा राख दी, चाल बाजार, चाल बाजार, चाल। इब क्या हो गया तेरा? ठीक सै, तो चल पड़ेंगे, बताओ कहाँ जाणा है आपने? बताओ, मैं तो छोटी काशी जाऊंगी, परांठे खा के आणे मन्नै तो उड़ै के। सन सिटी में चल लांगे, ठीक सै। और वकालती साड़ी ना, वाए बांध लिए। ठीक है, आ जाओ। कितनी देर में रेडी हो लेगी? इबी जाणा है के? तो और के, तू घंटे घोळेगी, फट दे तैयार हो, चाल इब्बे चल लांगे। ठीक सै, बस आधा घंटा। ठीक सै। हाँ भाई, कागज पकड़ा दूंगा, तू मन्नै फिर पैसे पकड़ा दिए। पानी दे गिलास। हाँ, तो तू एक काम करिए ना, तू सांझ नै ले ली मेरे पे, कोई दिक्कत ही कोनी। ठीक सै। क्यां के कागज दियो हो? क्या का कोनी, तू अपना काम पर ध्यान रखा कर। बताओ तो। बेरा लाग जाए टाइम पर। आज तो इस घर का मालिक मैं हूँ। मालिक तुम हो, के बोलण लाग रहे हो? सही बोलूँ, जो तन्नै सुणा है। जो मैंने सुना है, मेरे क्यों समझ ना आए श्याणा, ढंग तै समझाओ ने। और नू घुमा फिरा के बात मत करया करो तुम। तू, तेरा इतना काम सै, अपनी रसोई संभाल, अपना घर संभाल, और फालतू चीजां में भड़क ना लिया कर। घर तो मैं ही संभालूंगी, रसोई मैं संभालूंगी, दूसरा तो कोई आओ कोनी संभालण। अब तू मेरे फटे टाइम टांग ना अड़ाया कर ना तू। लुगाई हूँ थारी, पूछण का हक तो मेरा ही बणै है, या फिर कोई और पूछेगा? तू तावली इस घर की राणी बनण आली है, सब किमे राजपाट अपणा ही हो जाएगा। मजाक तो कर लियो कम, और जाकर काम कर लो। मजाक कोनी, ये बात सीरियस है। आगी समझ में? ये आगे आगे देखिए क्या होगा। और ना तो क्या हो था, रोटी खा लूँ। जो मैं चाहूंगा वो ही होगा। और मैं नू कहूँ थी कि सामान लेके आना रसोई का, सारा खत्म हो रहा है। सामान मैं ले दूँ अपना, जो तन्नै लिस्ट बना के दे दी मेरे को। व्हाट्सएप कर दी है, ले आइयो, कदे ना ले आऊँ। मेरे तो क्यों समझ ही ना आया कि बोलने थे राणी बन जाएगी, राजपाट हो जाएगा, घर का के मतलब, छोड़ो, मन्नै भी के वो करना। बांदरां नै भी कति नुकसान कर बापू। खटके भी तोड़ दी। हाँ बेटा। मैं नू कहूँ थी, वो आर्यन भाई नै पेपर पर साइन करवाए थे ना? हाँ। वो कोई बिजनेस बाजनेस करण खातर कोनी करवाए थे। फैक्ट्री खातर कराए थे वो। ना, ना, वो तो यो घर नाम करवाओ था, जमीन के पेपर थे वे। किसे तै बात करण लाग रहा था फोन पे, मन्नै भी सुणी थी। उसनै ना यो घर जमीन सारा किमे खुद का नाम करवा लिया। क्यों बावली बात करे? तेरे बहम हो गया कोई बेटा? बिजनेस खातर कराए थे उसने वो साइन, और फैक्ट्री खोल लेगा। बाबू, मैं नीचे खुद अपने कानां तै सुन के आई हूँ। भाई ने किसे तै फोन पर बात करण लाग रहा था, वो नू कह था, "भाई बेच देवांगे, थम रुपये दे दियो इतने, नू कर दियो, वो कर दियो," ये सब बात कर रहा था। अच्छा जी। और बाबू? ऐसा काम कर दिया? हाँ। कुलदीप, आर्यन, सुणे के भागवान? क्या हो गया? क्यां तै रुक्कम रुक्का हो रहा है? के बात होगी? रुक्कम रुक्का सही हो रहा हूँ। क्यों है बाबू? या छोरी के कहण लाग रही है? के कहा? इसकी पूरी बात सुनी है मैंने इब। किसने के कही मुस्कान तेरे तै? सुने, किसे ना कही, मेरी सुन ले बेटा। जो यो आर्यन है ना, वो बिजनेस बाजनेस करे था। हाँ। उसके कागज कुगज साइन नहीं करा के ले गया था? करवाए थे ना बाबू। हाँ। हाँ, फिर के बात होगी? उस तै बाद की बात है ना, इस बेटा तै ही पूछ लो, मेरे तै कोनी बोल्या जा रहा। के बात होगी देवर? के कहण लग रहा है बाबू? क्या कर दिया तन्ने इसा? किमे ना बाबू, जमीन बेच दी, अर यो घर भी मेरे नाम सै। आर्यन, मजाक करण लाग रहा है के? भाई, मजाक कोनी करता। अरे मन्ने तो शहर में प्लाट ले लिया। अरे तन्ने थोड़ी शर्म आई? तेरे एक यो बड्डा भाई भी था, तन्ने यो ही विश्वासघात करण ने मिल्या। अरे, के बोलण लग रहा है तू? हैं? जमा ए शर्म बेच के खा गया के? देवर, ये अच्छी बात है तेरी? कह दे मजाक करण लग रहा है तू, इसी कोई बात कोनी। भाभी, मजाक कोनी बोड़िया, इसने सही में कर दिया कांड। हाँ बाबू, मेरे आगे फोन पे बात कर रहे थे ये। अरे सब किमे तेरा ए ना था। मेरा क्यों था? तो? दो हिस्सा में बटा। तो दो हिस्सा में बटा। तेरे दुश्मन थोड़ी था, घर का ए तो था, और तेरा भाई ए तो था। मेरी चीज मैंने बेच दी, बस बात खत्म। तो तेरी बेच दे, औरां की क्यों बेची तन्ने? यो तेरा भाई तेरे पे जिया मरे था, पर तन्ने ना, सब कुछ तन्ने चाहिए। बाबू, मार दिए इसने जिंदे जी हम तो। श्याणा, एक बार तो सोच लियो रे, तम के करण लाग रहे हो? इतनी टेंशन क्यों ले रहा है? के बात होगी? श्याणा, थोड़ी तो सोच लियो रे, के कर दिया तमने यो? अगर तमने जमीन चाहिए थी, बाबू तै बात कर लियो, और बाबू के तमने नाटे रे, लेकिन धोखा तमने सिग्नेचर करवाए, बहुत गलत बात कर रही है। सही करया मन्ने, फ्यूचर देखणा मन्ने अपणा, आगी समझ में? इनका भरोसा घरां कोनी बैठूं मैं। तो घरां कौन बिठाओ तमने? इसी इसी बात करण लाग रे तम। भाई गेल कौन भाई दगा करा करे? बाबू। ठीक सै भाई, तन्ने तो कर दिया धोखा। ठीक सै। बहुत अच्छा करे है। बाबू। बाबू, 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 बाबू। किम्मे कोन्या। पां मसल, पां मसल। चक्कर आ रहे होंगे। बोल, बोल, बाबू, बोल, बाबू। दिखा। बाबू। भीतर ले जा। क्या हो गया? बाबू। बाबू। बोल दे बाबू। क्या कर दिया तूने? बाबू बोल। खा गया होगा, खा गया होगा, औरां ने भी खा के इस घर क्यां ने। अरे इसतै अच्छी हमने जहर की गोली ल्या के देते रे। बेशरम बेकार, नू कोनी सोची अक के करण लाग रहा। अरे मन्ने मेरे शौक मारे, पर मन्ने नू सोची थी मेरा भाई पढ़ लिख के मेरा बराबर खड़ा होगा, इस घर ने संभालेगा, नमक हराम है। तन्ने तो बस सदा खसिए पाड़े मेरे गेल्या, आगी समझ में? इब तो शर्म कर ले देवर। रह लिए भी इस घर में एकला, लिकड़ जावांगे हम तो। पर एक बात कान खोल के सुन ले, बाबू की अर्थी का है ना, हाथ भी नहीं लगा देगा, जिंदा जी ने मार दूंगा अड़े। अरे मन्ने कोनी चाहिए इस घर में किमे भी, ना दुकान में चाहिए, ना प्लाट चाहिए, ना खेत चाहिए। राख लिए, सार लिए इस जमीन ते, तेरा आदमी आई जरूरत कोनी थी, तेरे सब किमे हड़प लिया होगा। इब तो तेरा भर गया होगा। अरे बाबू ने भी खा गया तू, और क्यां ने खागा? हमने तो बख्श दिए, बख्श दिए हमने तो। भाई। इस घर में कि एक ने भी कोनी रहण दूं। भाई, गलती होगी मेरे ते। गलती? तू गलती मांगे? मोर बोल ना जा, इब्बे पुलिस बुलाऊंगा। भाई। सारी उम्र जेल में चक्की पीसे, आज बेरा पटेगा। कित्ते कोन जाणा तन्ने। पर भाई, गलती होगी मेरे ते। रखा गई ना। ना भाई, ना जा। आज तक इतनी गलतियां माफ ही तो करते आए हो तुम। हाँ, माफ कर दूं ना, मेरे बाप ने खा गए हो। तो क्या कर सके है ये? जाने वाला कुछ। पुलिस कन फोन मिलाऊं। ना देवर, क्यों? ना, करो, पुलिस करो, फोन करो। ना श्याणा, कौन है? तू एक दोषी ने बचाण लाग रही है, किसी है तू? होगी इस पर गलती, इब तम भी वाई गलती करोगे तो क्या फायदा है फिर? तो जब माफी नहीं मिलेगी, इन अपनी गलती का कोई ना बेरा पटेगा तो क्या फायदा? अरे लेकिन और करें घर में। तेरे बाप का तो किमे हो गया बेटी, इसका किमे हो गया, क्या कर लांगे, माफ कर दे बेटा, कोई बात कोनी। इसकी एक ए सजा है, इसमें घर में कोई भी खर्चा पाणी कोनी देगा इसते। आई होगी भी समझ ये? आ गया इब दिमाग? अपना आप कमावेगा, अपना खर्चा खुद उठावेगा। थोड़ी तो सोच लिया रे, तो क्यों जा के नी, एक छोटे से फैसले ने देखो, बापू खत्म कर दिया।